सभिनीनि अमाऊं माताऊं ऐं भेनरुनि सां मुंहिंजी निमाणी वेनिती आहे। तव्हां सभिनी खे आउं अॼु चई थो छॾियां कि हिकु वटी दाल पी करे तव्हां ख़ुशि न थियो कि तव्हां प्रोटीन खाई छॾियो आहे तव्हां सॼे ॾींहं जो, छो कि दाल में इलाही प्रोटीन कान हूंदो आहे। आयो लाल सभई चओ झूलेलाल। तव्हां जो हीअं चइणु हुजी थो सघे कि दादा दाल जे 100 ग्राम में त 24-25 ग्राम प्रोटीन हूंदो आहे, सभिनीनि दालुनि में कान हूंदो आहे। उड़द जी जेकी दाल आहे या मूंगनि जी दाल आहे उन में हूंदो आहे। उहो बि 100 ग्राम कच्ची दाल में 24 ग्राम, 100 ग्राम कच्ची दाल में 4 ॼणनि जो खाधो ठहींदो आहे। त तव्हां जेकी पाणी वारी दाल हिकिड़ी वटी खाई आहे उन में त 3-4-5 ग्राम प्रोटीन अथव, उनखां वधीक कान्हे। तव्हांखे प्रोटीन खपे ॾींहं जो 1 ग्राम प्रति किलो तव्हांजे वज़न जे हिसाब सां। मुंहिंजो वज़न 72 किलो आहे त मूंखे 72 ग्राम प्रोटीन खपे। 72 ग्राम प्रोटीन लाइ मूंखे 300 ग्राम कच्ची दाल मां जेकी दाल ठहींदी उहा खाइणी पवंदी। उन में पोइ 60 माना 180 ग्राम ॿिया कार्बोहाइड्रेट बि अचे पियो, उनखे आउं चांवरनि सां खाईंदुसि, फुल्कनि सां खाईंदुसि। इलाही कार्ब्स, प्रोटीन इलाही घटि।